का हो जाए अब ले तैयार ना भइलू। का पूछा तनी जाई होने। अरे चला घुमा दी, जीजा घरे ना जाइबू। हम ना जाए। अरे काहे बैठल बारू मनवा मारी हो हमर प्यारी हो। चल तोहके घुमा दी पटना ले आईनी सफारी हो। हम ना जाए। का भइल हो काहे बैठल बारू मनवा मारी हो हमर प्यारी हो। चल तोहके घुमा दी पटना ले आईनी सफारी हो। तो घुमहिला कहाँ हाँ घुमहिला हो बोला? तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा। हाँ चक गइल बा धिया पतरी कमरिया लचक गइल बा। तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा धिया पतरी कमरिया लचक गइल बा। कमसिन कमरिया बा का हो। कहीं गिरे कना लगैला हो का? तेज में गाड़ी भगैल हो। अरे छट चौमीन गोलगा पाछुटा पूछहु नहीं खियल हो। ऐसन मत बोला हो। सुना हम कहानी के छेना या पेड़ा खाला रसमलाई है। बाकी औरत के जात नहीं मनबू तू खैबू खटाई हो। चले ना अच्छा। हाँ चले ना हाँ। ठीक से चले ना पाई मचक गए बा। हम मचक गए बा अरे? धिया पतरी कमरिया लचक गए बा। बहू महिला बुलेट पह चक गए बा धिया पतरी कमरिया लचक गए बा। साचू में लचक गए बा लचक गए बा। बथता मोर करी हैया हो सही में? सुना है विमलेश सैया हो। बोला तनी समूह भुला के मालिश कर दो और तनी तोहर पैया हो। अरे त नया फार्मूला अपनावा। सब कमर के दर्द निकली ढलिया अकबारी में। बिना पांडे आशीष घुमावेल में हरी सफारी में। होखे गजन सही में? हाँ गजन हो होखे गजन दर्दिया वो कच गइल बा। अच्छा। हाँ वो कच गइल बा अरे? धिया पतरी कमरिया लचक गइल बा। तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा धिया पतरी कमरिया लचक गइल बा। ओहो समर की कमर वाला दर्द बा का हो।